आसरे बस खाइब भजन केते बढ़िया तैयारी करिछि जान बसी आनंदे भणजा कर भजन बसी आनंदे भणजा कर भजन मामो जहा दौच मो पेट को नियंत्रण मामो दियो आउरी खाइबा को दियो मते अरे भणजा एडा तोर पेट ना पिटी जेते खाउछु तोर पेट नियंत्रण होनी है मारन बीर मांड के देखी कलत से उठा बोल भाई तो ताकर मांड के दी आमे से दुनो दूरा दुला अबे तुम माने पूणी पूणी कथा कहबो लागिला हैं बाबा रे चोखनी मामा लो कथा कहले दोस तोमे चेक होत रे हैं बाबा रे डोगरा कथा कहले दोस दहनी कथा ना कहले कोड़े बेसी कथा कहबनी हेला नोय ना कई कई पेट के धोई आइली स्कलता बोलबू अछि अरे भणजा तांको कथा धरनी रे भणजा मु दौची दौची खाओ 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 आराम रे बसी खाओ हेला बसी खाओ राजा दुर्योधन भाई दुशासन सखा भाई वीर कर्ण अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाखे भीमसेन अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाखे भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसिन बसी आनंदे भणजा कर भजन अरे भणजा तुम भाई भाई को कोली आ सही बनाई रे पिला दिन रे एमिति खाली माडो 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 खाली माडो गलो खाली होतिबो अरे तमे पूरा भाई भाई हैं अरे मु परा दउची तुम माने शांति रे बसी खाइले हबो नाइ की मोर रंग गांजा बढ़िया छे ना मारन उठैबा के दे हैं तोटा के तोले आका तू ही तोले आका ना हम उठे आका अरे तमे मो भणजा को गांजा भिड़ै छ तोर कोलुआ तोले बसला मोर रंगवा न उड़ी उड़ी मारसी छे उड़ी उड़ी उड़िया का मार जा काइटा बोलबी यस चोकनी मामा गांजा अबे सोळा माने पिट्टी भी धरी खेला अरे भणजा तांको कथा धरनी है ना तांको कथा धरनी बस बस खाओ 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 तमे माने खाओ हला समस्ते बसिले खाइबा को देले सुन आए सुजन विसलड़ू जाक भीम को देले से खाई देला भीमसेन मामो मामो सबुठु लड़ू ही बढ़िया हिच मामो
এই লড়ু বড়িয়া ହେଇଛି ଆହୁରି ଯେ ମତେ ଖାଇବାକୁ ଓରେ ଭଣେ ଯାଇ ନେ ନେ ଖା ଖା କେତେ ଖାଇବୁ ଖା ବିଷ ଲଡୁ ଯାକ ଭୀମକୁ ଦେଲେ ସେ ଖାଇଦେଲା ଭୀମସେନ ଖାଅ ଦେଉଛି ମଜାରେ ଖାଅ ବସିଲ ବସି ଆନନ୍ଦେ ଭଣଜା କର ଭଜନ ବସି ଆନନ୍ଦେ ଭଣଜା କର ଭଜନ আরে বলে আরে বলে আরে বলে এটা তো বলবাই কাতি বান্ডু প্রথমকারী কারি সমান কাতির বাবু এই তো तुक तो डर बोली तो का माना लेगड़ी बतरली ऐसी मारना মোর গাঁজা মকে মারছি तू तो ला डर रही ना ऐसी छोड़ के ना तो के पाली मार ପୁଣି ଆରମ୍ଭ କରିଦେଲ ତମମାନେ ଏଇଟା କଣ ଲଗେଇଛ ତମେ ହେ ମାମୁ ମାମୁ ମୋ ମୁଣ୍ଡଟା କାହିଁକି ଘୁରି ଯାଉଛି ମାମୁ ମାମୁ ମୋ ଛାତିଟା ଜଳି ଯାଉଛି ମାମୁ ମାମୁ ମତେ ତମେ କଣ ଗୋଟାଏ ମତେ ଖାଇବାକୁ ଦେଇଦେଲ ମାମୁ ମୋ ଛାତି ଜଳି ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଘୁରି ଯାଉଛି ମାମୁ ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଘୁରି ଯାଉଛି ଆରେ ନାଇଁ ରେ ଭଣଜା ନାଇଁ ବେଶୀ ଖାଇଦେଲି ବିଷ ଲଡୁ ଖାଇ ଉଠି ନ ପାରଇ ଅତି ବ୍ୟାକୁଳ ସେ ହେଲା ହେଲା ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ସରିଲା ଶକତି ଭୀମସେନ ମରିଗଲା ମାମୁ ମୋ ଛାତିଟା ଜଳି ଯାଉଛି ମାମୁ ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଘୁରି ଯାଉଛି ହେଲା ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ସରିଲା ଶକତି ଭୀମସେନ ମରିଗଲା ଦେଖ ମାରିଲେ ବିଶ୍ୱାସେ ବିଷ ଦେଇଣ ଦେଲେ ଭସାଇ ଯମୁନା ଜଳେ ନେଇଣ ଦେଲେ ଭସାଇ ଯମୁନା ଜଳେ ନେଇଣ মামু মামু তো মত কোন গোটাই ଦେଇଦେଲ ମାମୁ ମୁଁ ସେଇ ଲଡୁ ଖାଇବା ମାତ୍ରେ ମୋ ଛାତିଟା ଜଳି ଯାଉଛି ମାମୁ ମତେ ଲାଗୁଛି ତ ମତେ ବିଷ ଦେଇ ଦେଇଛ ମାମୁ ଭାରି ଭାରି ଶୋଷ ହେଲାଣି ମାମୁ ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ଦିଅ ମାମୁ ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ଦିଅ ମାମୁ ପାଣି ଟିକେ ଦିଅ ମତେ ହଉ